तेक 5 निमिषालेमा आयुर्वेदमेर प्रकारम तमार शरीरमेर दोषालेम परीक्षा करलेन एक मंची परीक्षा। वात, पित्त, कफ, विवरण, ए कांई को मालम करला। तम अबेलुनी कति कति कोई जातानी तमार जातकाले, तमार समस्याले ऐसे दिकालन हारगे छो ग? तो ई तमार समस्याले कम वेरी कोनी ग। तमेन कुणसे रकमेन समस्याले रतोय भी घणी ईजीगा ग्यारंटीगा सालु करनाकछ। वो कुणसी रकमेन समस्याले रेदो, प्रेम पेंडलीले, उद्योगाले, राजकीय परंगा, विदेशी प्रयाणाले, अन तम केलेर जको कामे नाई वेरो, पिसा हाते माई नाई रेरो, भार्या भर्तले गोडवले, संतानमे समस्याले, आस्तीर लड़ाई समस्याले, अप्पुले समस्याले, केनी कांई कार्यक्रमले जको समस्याले रकलतोय भी आरोग्यंगा रकाड़ेन आपणे गुरुजी रछ। कुणसी समस्या रतोय भी तम नम्मकमेती काल करो, पक्का फलितमेती होट जाओ। तम करेर एकज काम, ए वीडियो माई दिकाव जको नंबरेन काल करतानी तमार समस्या कांई को केलो। ये वीडियो माई आपण वात, पित्त, कफ दोषालेर बारे माई मालम करला। चाला दिन लागछ असल ये वात, पित्त, कफ दोषम कतो कांई केताने। हम आपणेर शरीरनेन जीवितमेमा कूकनेर प्रभाव दिकाला जको अब आपण देखा। ये दोषालेमा आहारमेन अन जीवितमेर शैली द्वारा कूकन बैलेंसिंग करनको देखा। तमार शरीरमेर गुरिंची मालम करलेन एक आयुर्वेदमेर टेस्ट केतानिन अर्धम करलेन। तवर मध्यम दोषालेर बारे माई मालम करलेन एक 15 टेस्ट रछ। ये विषयालेसे अर्धम वेनु कतो ई वीडियो सारी तम देखो। आजुन आपण एक घण मुख्यमैन आयुर्वेदमेर विषयमेर गुरिंची मालम करला। ऊज आपणेर शरीरमेर प्रकृति जेन शरीरम अन मनसु एकेंग विधंगा कतो दुसर दुसर विधंगा काम करछ। कोंतमंदी मुंडे नूनेन ज्यादा इष्टपड़छ। अजि कोंतमंदी मीठेन ज्यादा इष्टपड़छ। कोंतमंदी एंडाकालम इष्टपड़छ, मरि कोंतमंदी चलिकालम कतो इष्टम करछ। इसी आपणेर शरीरमेर प्रकृति लक्षणाले। ए वीडियो माई तम तमार प्रकृति कांई को मालम करलेर एक नामक्या सो परीक्षा छ। ये शरीरमेर प्रकृतिन मजातीगा रकड़ेन मालम करलेर जाग्रता रेरो। अन एर द्वारा तमार शरीरमेन मनसुन संबंधिंचिन विषयालेन ओर गुरिंची मालम करला। पंचभूतालेर अन तीन दोषालेर परिचयम कांई को अब देखा। आयुर्वेदमेर प्रकारम आपणेर शरीरमेन पंचभूतालेज निर्माणम किदी। वाल, आकाशम, जमियाड़ी, पाणी, अंगार, ये पांच पंचभूताले कन आपणेन सेनज मालम। ये पंचभूतालेर बळनज प्रकृतिन निर्धारण करछ। ये पंचभूतालेनज तीन दोषमुलुगा विभजिंचेछ। वात, पित्त, कफ, ये तीन दोषाले करेक्टुगा रजन्नाज आपण आरोग्यंगा राचा। ये समोर माई रजन्ना आपणेन रोगाले आयेर अवकाशाले रछ। जागे माई से मनक्यान ये तीन दोषाले रछ। अब आपण तमार प्रकृतिन मालम करलेन एक नानक्या सो परीक्षण आरंभ करा। तम एक पेपर, पेन लेलेन, नहीं तो तमार mobile note app रछ। से 15 प्रश्नले रछ, 10 शरीरम लक्षणाले गुरिंची रछ, पांच मानसिक लक्षणाले गुरिंची रछ। प्रति प्रश्नमे तीन ऑप्शन रछ। तम अब A, B, C, A option माहिती उनसिको एक सेलेक्ट करनो। तमार शरीरमेर निर्माणम कूकन छ। ऑप्शंस A, पातळ सड़क, नानक्या सो, B, मध्यमंगा छ ग, मीडियमगा छ ग, C, स्थूलंगा छ ग, बलिष्ठंगा छ। रेंडो प्रश्न कांई छ कतो, तमार चालकम वातकरेर विधानम कूकन छ। जल्दी जल्दी चालकम छ ग, जोरती चालो छ ग। ऑप्शन B, मध्यमगा छ ग। ऑप्शन C, बिरोस्कन स्थिरंगा छ ग। मूडो प्रश्न कांई छ कन कतो, वातावरणमेन तमार रिएक्शन कूकन रछ। A, एंडाकालम कतो इष्टम, B, शीताकालम कतो इष्टम, C, से कालम इष्टमज, पण वेच्चगा र जको वातावरणम कतो घण इष्टम। नालुगो प्रश्न, तमार चमटार गुरिंची को। ऑप्शन A, कम चमटा आवच क। ऑप्शन B, वारू चमटा आवच क। ऑप्शन C, साधारणंगा दसेकज पण वारू अष्टवडकलतो रास चमटल आवच। ऐदो प्रश्न कांई छ कन कतो, तमार भूक, आकली कूकंट वच? करेक्ट टाइम मारी रजू रच। कमाई वी भूक लागू कर रजू रच, मध्यंग रच, पण रुचि मजर मालम वच। आरो प्रश्न कांई छ कन कतो, तमार जीवेर खालडी गुरिंची को। ऑप्शन A, पोडीगा छ ग। ऑप्शन B, साधारणंगा छ ग। ऑप्शन C, जिड्डूगा छ ग। अब तमार एडो प्रश्न कांई छ कन कतो, तमार लटार गुरिंची को। ऑप्शन A, गरकू बरकूगा छ ग। ऑप्शन B, सरळंगा रच ग, गोधुम रंगु माई रच ग। ऑप्शन C, जाड जाड रच ग। एनिमिदो प्रश्न, तमार होटेर दांतेर बारे माई को। ऑप्शन A, होटे पातळ सडक पोडीगा रच, दांते असमानंगा रच। ऑप्शन B, होटे मध्यंगा रच, मृदुगा रच, दांते मोट मोट रच। ऑप्शन C, होटे मोट रच, दांते बादा आकार बरमानी रच। तोम्मिदो प्रश्न कांई छ कन कतो, तमार आंकी कूकर छ? बांकीस रच, नींदा रिजू। ऑप्शन B, लांगचे डग रच। ऑप्शन C, मोट मोट आंकी, आकार लग, आकर्षणीयंगा वी रच। 10वो प्रश्न कांई छ कन कतो, तमार शरीरमेर माई ये लक्षणाले दिखावच दे। ऑप्शन A, खीले मा शब्दाले अटायरो अतो हडकामई। ऑप्शन B, तपाड़प आकारम। ऑप्शन C, काल कपरा जको पुट्टुमचले असमयमैन अवयवाले। 11वो प्रश्न, तमार ज्ञापक शक्तिर गुरिंची को। ऑप्शन A, जल्दी सीखलेरो, पण जल्दी भूल जायरो। ऑप्शन B, मध्यंदाज सीखेरो, पण कन्माई भी भूल जायरो। ऑप्शन C, बिलौस कन सीखलेरो, पण वारू हरदी रखालेरो। 12वो प्रश्न, तमार मनसुर गुरिंची को। जल्दी असंतृप्ति वेजावच। ऑप्शन B, resale जल्दी दिकाल देरो, ओपिका रेनिजु। ऑप्शन C, Vim प्रशांतंगा रेरो। 13वो प्रश्न कांई छ कन कतो, तमार निर्णयाले लेरो विधानम कू रच को प्रश्न। ऑप्शन A, घण आलोचिंचन निर्णयम लेरो। ऑप्शन B, जल्दी अमल कराचो। ऑप्शन C, सोमरिगा अमल करेरो। 14वो प्रश्न कांई छ कन कतो, तमार निद्रा गुरिंची को। जन्नाज नींद आवच, पण जन्नाज मेलुकडी देवाच। ऑप्शन B, मध्यंगा नींद आवच, पण रेग्युलरगा आवच। ऑप्शन C, वारू नींद आयरो, ज्यादा सोयरो। तमार मनसुर गुरिंची, भावोद्वेगालेर गुरिंची अब को। ई 15वो प्रश्न छ। ऑप्शन A कांई छ कतो, ज्यादा हड़ाहुड़ी, लुल्लीगा, नीतो टेंशनगा। ऑप्शन B, जल्दी चिरागगा, ओपिकागा फील वेरो। ऑप्शन C, रीस आयरो, घण कष्टम रीस आयनी। अब तमार जवाबुले रेडीगा देखो। मोत्तम से 15 प्रश्नलेम A, मोत्तम 15 प्रश्नलेम B लु, मोत्तम C लु कांई छ को देखो। A कतो वाता कन अर्थम, B कतो पित्ता कन अर्थम, C कतो कफा कन अर्थम।